लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। हो लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, गुड मॉर्निंग मेरे इस यूट्यूब चैनल राइटर संतोष भोजपुरी में। तो दोस्तों, मैं आप लोग का छोटा भाई संतोष आप लोग में फिर एक न्यू टॉपिक पे अच्छा मैटर लेकर आया। मैं आशा उम्मीद करता हूँ कि आपसे भाइयों को बेहद पसंद आएगा। तो आए दिन वीडियो को स्टार्ट करते हैं। इससे पहले छोटी सी रिक्वेस्ट है। रिक्वेस्ट क्या होता है ये तो आप लोग सब लोग जानते हैं कि जो लोग मेरे चैनल पर नए, कृपया करके चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस कर दें, ताकि मैं कोई वीडियो अपलोड करूँ तो इसका नोटिफिकेशन आपको मिले और आप इसका लाभ उठा सकें। तो आइए चलते हैं, स्टार्ट करते हैं, देर न करते हुए लेट्स गो। तो दोस्तों, लिखा है बिजली गिरावे दिल पे बढ़ल बा मन, काटल बा कैंची से लौकता तन। ठीक है, बिजली गिरावे दिल पे बढ़ल बा मन, आ काटल बा कैंची से कपड़ा लौकता तन। सुती रतियों में नींद नहीं आवेला, आ लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। ठीक है, तो आइए मैं इसको गाकर आप लोग बताता हूँ कैसे कैसे गाना है। साथ ही साथ वीडियो को फॉलो वॉच कीजिएगा, स्किप मत कीजिएगा, क्योंकि बहुत मेहनत से वीडियो बनाता हूँ आप लोग के लिए। कोई इसका शुल्क नहीं लिया जाता है आप लोगों से, तो आप लोगों का भी थोड़ा दायित्व बनता है कि वीडियो को फुल देखिएगा। आइएगा कर बताते हैं। हाँ हाँ, बिजली गिरावे दिल पे बढ़ल बा मन, काटल बा कैंची से कपड़ा लौकता तन। बिजली गिरावे दिल पे बढ़ल बा मन, काटल बा कैंची से कपड़ा लौकता तन। सुती रतियों में नींद नहीं आवेला, सुती रतियों में नींद नहीं आवेला, लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। तो दोस्तों, मुखड़ा कंप्लीट। चलते हैं नेक्स्ट अंतरा पे। तो दोस्तों, देख रहे हैं यहाँ पर मेरा चूँकि अंतरा आ चुका है पहला। आइए इसको भी देख लेते हैं फटाफट। लिखा है देखला से चीज ठहरे ना नजरी, आ दिन भर ताकिला बस ओकर डगरी। देखला पे चीज ठहरे ना नजरी, आ दिन भर ताकिला बस ओकर डगरी। उसके बाद आएंगे क्रास लाइन में लिखा है जब से भइल नैना चार दूसर भावे ना, जब से भइल नैना चार दूसर भावे ना, आ लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। ठीक है, तो इसको मैं क्या कर आप लोगों को बताता हूँ। हाँ हाँ हाँ, देखला पे चीज ठहरे ना नजरी, दिन भर ताकिला बस ओकर डगरी। हाँ हाँ हाँ, देखला पे चीज ठहरे ना नजरी, दिन भर ताकिला बस ओकर डगरी। जब से भइल न चार दूसर भावे ना, जब से भइल न चार दूसर भावे ना, लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। तो दोस्तों, मेरा पहला अंतरा कंप्लीट हो। चलता है नेक्स्ट अंतरा पे, आइए देने करते हुए। तो दोस्तों, यहाँ पे देख रहे हैं चूँकि मेरा दूसरा अंतरा आ चुका है। आइए इसको बताते हैं फटाफट। लिखा है संतोष मनीष कहेला बा बहकल, आ पड़ल बा खाद कवन अतना बा लहकल। संतोष मनीष कहेला बा बहकल, आ पड़ल बा खाद कवन अतना बा लहकल। उसके बाद चूहे बारिश के पानी ठोपे ठोप छावे ना, चूहे बारिश के पानी ठोपे ठोप छावे ना, आ लॉलीपॉप भइल बा बेबी, अंगुरी से बोर के चटावे ना। तो इसको भी क्या करता है। हाँ हाँ हाँ, संतोष मनीष कहेला बा बहकल, पड़ल बा खाद कवन अतना बा लहकल।
हाँ संतोष मनीष कहेला बाबा हकल परल बा खाद कवन अतना बलहकल चुए बारिश के पानी ठोपे ठोप छावे ना चुए बारिश के पानी ठोपे ठोप छावे ना लाली बहपू भइल बा बेबी अंगुरी से बोरी के चटावे ना ओ लाली बहपू भइल बा बेबी अंगुरी से बोरी के खियावे ना। तो दोस्तों मेरा गाना कंप्लीट आज लेते हैं, फिर मिलेंगे किसी में। थैंक यू सो मच। इसमें जो नाम लिखा है यहाँ पर मनीष जो लिखा है यहाँ अपना सिंगर बाय एडजस्ट कर दें और राइटर में मेरा नाम, ठीक है। फिर मिलेंगे किसी में। थैंक यू सो मच, धन्यवाद।